जय श्री कृष्णा, राधे राधे। मैं अनीसा यादव अपने चैनल अनीसा अवधी गीत पे आप सबका स्वागत करती हूँ, अभिनंदन करती हूँ, सादर प्रणाम करती हूँ सभी को। आज हम एक पचरा गीत लेकर के आए हैं और नवरात्र आने वाला है कुछ टाइम में, और आप लोग सुनिएगा और मेरा पचरा गीत पूरा सुनिएगा और आप बताइएगा आप लोग को कैसा लगा। निबिया के तरवा सुतली शीतली मायरिया हो तिरियवा कना माई के सुतल जगावई हो तिरियवा कना निमिया के तरवा सुतली शीतली मायरिया हो तिरियवा कना माई के सुतल जगावई हो तिरियवा कना कवन संकट तोहा के आए तिरियवा हो आदियना हमके दिहलू जगाई हो आदियना कवन संकट तोहा के आइले तिरियवा हो आदियना हमके दिहलू जगाई हो आदियना सबके दिहलू मैया गोदी में बलकवा हो कि हमके काहे ना मैया दिहलू ना बलकवा हो कि हमके काहे ना सबके दिहलू मैया गोदी में ललनवा हो कि हमके काहे ना मैया दिहलू ना बलकवा हो कि हमके काहे ना निबिया के तरवा सुतली शीतला मायरिया हो तिरियवा कना माई के सुतल जगावई हो तिरियवा कना आजू के रतिया धीर धराए बझनिया हो कि भोरवई हो तना आजू के रतिया धीर धराए बझनिया हो कि भोरवई हो तना तोहके देवई हम बलकवा हो कि भोरवई हो तना तोहके देवई हम बलकवा हो कि भोरवई हो तना निबिया के तरवा सुतली शीतली मायरिया हो तिरियवा कना माई के सुतल जगावई हो तिरियवा कना सबके नैया मैया परवा लगायो हमारी नैया ना मैया डोलई माज धरवा हो हमारी नैया ना सबकत नैया मैया परवा लगायो हो हमारी नैया ना मैया डोलई माज धरवा हो हमारी नैया ना आजू के रतिया धीर धराए सेवकवा हो कि भोरवई हो तना आजू के रतिया धीर धराए सेवकवा हो कि भोरवई हो तना तोहरा नैया परवा लगौबई हो कि भोरवई हो तना नैया परवा लगौबई हो कि भोरवई हो तना सबके दिहलू मैया धन दौलतिया हो हमारी बेरियाना मैया गैलू ऋषियाई हो कि
हमारी बेरियाना। मैया गईलू ऋषियाई हो कि हमारी बेरियाना। सबके तदियलू मैया धाना दौलतिया हो कि हमारी बेरियाना। मैया गईलू ऋषियाई हो कि हमारी बेरियाना। आजू के रतिया धीर धर मोरी बेटी हो कि भोरवई हो तना। तोहर झोली भरी देवई हो कि भोरवई हो तना। आजू के रतिया धीर धर मोरी बेटी हो कि भोरवई हो तना। तोहर झोली भरी देवई हो कि भोरवई हो तना। निबिया के तरवा सुतली शीतली मायरिया हो तिरियावा कना। माई के सुतलई जगावई हो तिरियावा कना। माई के सुतलई जगावई हो तिरियावा कना।